जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। संगवारी हो, हमन अभी घर से निकल चुके हन। घर से निकलते ही कुछ दूर चलते ही नहीं संगवारी हो, बहुत दूर चल के आहन हमन हा यहाँ माता कौशल्या के मंदिर फाइनली पहुँच गए संगवारी हो। हमर घर से कम से कम 20-30 किलोमीटर हे दूर, लेकिन हमन ला यहाँ आना रहिस हे। और यहाँ पास देख सकते हो राम जी के कितना बड़े प्रतिमा बने हेवे और बहुत ही ज़्यादा रौनक रहिस हे संगवारी हो, बहुत ही भीड़ रहिस हेवे। और मैं तो फर्स्ट टाइम आ हवं, बहुत ही अच्छा लगिस हे यहाँ आके। आज के दिन ह बहुत ही ज़्यादा खास लगत रहिस हे संगवारी हो, आप मन ला पता ही है, सब कोई लगत रहिस होही, फुल ऑन दिवाली लगत रहिस हे। आप मन देख सकते हो कितना खूबसूरत सजे हे मंदिर प्रांगण हा। हमन अभी मंदिर प्रांगण में आ चुके हन। और जैसे कि संगवारी हो, आप मन जानथो कि भगवान श्री राम के बहुत ही गहरा संबंध हे हमर छत्तीसगढ़ से, काबर कि एहा भगवान श्री राम के ननिहाल हरे, माता कौशल्या के मइके हरे। तो चलो संगवारी हो, आप मन ला भी माता रानी के दर्शन कराथों अउ श्री रामचंद्र जी के। तो संगवारी हो, हमन ला यहाँ बहुत अच्छा से दर्शन होइस हे अउ निकलते ही हमन ला बहुत झन सब्सक्राइबर बहिनी मन मिलिस हे संगवारी हो, जे मन हा फोटो लेबे दीदी हमर मन साथ करके बोलिस हे, तो ओकर मन साथ में फोटो ले हूँ संगवारी हो। अउ जय जय श्री राम। संगवारी हो, इतना झन सब्सक्राइबर बहिनी मन मिले रहिस ना, बहुत ही अच्छा लगिस एकर मन से मिल के मोला, तेकर मन साथ में फोटो लेत रहे हों। यहाँ पास संगवारी हो, दिया में जय श्री राम, ओम, स्वास्तिक अउ बहुत सारा चीज बने हे। 5:30 बजे ये सब दिया ला एक साथ जलाही संगवारी हो, ओकरे तैयारी अभी चलत हवय संगवारी हो। फिर हमन मंदिर प्रांगण में घूमत रहेन अउ यहाँ पे बहुत बड़े ही शिव जी के प्रतिमा हे, तो ओकर भी प्रणाम उणाम करे हन संगवारी हो। हमन हा बेलपत्र वगैरह चढ़ा के अच्छा से पूजा पाठ करे हन। फिर थोड़ा मंदिर प्रांगण में आगे बढ़े हन संगवारी हो, तो ये तालाब साइड के नजारा है, जो कि आज बहुत ही ज्यादा खूबसूरत लगत रहिस, काबर कि पूरा लाइटिंग होए रहिस हे। फिर मैं घर से दिया लेगे रहे हूँ संगवारी हो, यहाँ पे दिया जला हूँ मैं यहाँ घी के। और संगवारी हो, जे मन दिया नहीं लेग सके, ओकर मन बर यहाँ व्यवस्था करे रहिस हे दिया जलाए के, मात्र दिया बस जलाना रहिस हेवे। 5:30 बजे के समय दे रहिस हेवे दिया जलाए के। और संगवारी हो, फिर हमन यहाँ दिया जलात रहेन, तो हमर मन के ना इंटरव्यू भी लिस हे न्यूज़ चैनल वाला मन हा। तो पता नहीं संगवारी हो कौन सा न्यूज़ चैनल रहिस हे। और यहाँ पास देख सकते हो आप मन कितना खूबसूरत लगत हे, यहाँ पास पूरा दिया लगे रहिस हे, सब कोई दिया जला के अपन अपन श्रद्धा भक्ति दिखावत हे संगवारी हो। सब तरफ लाइट ही लाइट है एकदम। तेरा नहीं आएगा ना? और यहाँ पे बुलात हो, कोई सब्सक्राइबर मिल गया लगा थेला फोटो खींचे बर। अरे देखो, सब्सक्राइबर मिल गया ला। संगवारी हो, यहाँ पास भी कुछ सब्सक्राइबर बहिनी मन मिल गइस, जेमन बोलिस, "दीदी, हमर मन साथ फोटो ले ले," करके। तो एकर मन साथ में फोटो ले बर नीचे में रहों, तो ऊपर आहूँ संगवारी हो, फिर मैं गे हूँ फिर से नीचे, दिया जलाना रहिस मोला काबर की। तो यहाँ पास मैं दिया जलाए लग गयों और बहुत ही अच्छा लगिस हे संगवारी हो यहाँ आके। फिर हमन ला अउ सब्सक्राइबर संगवारी हो, अउ सब्सक्राइबर बहिनी भाई मन मिले हेवे अउ बहुत अच्छा लगत हे मिल के, मतलब दूर से ही पहचान डालथे त बहुत अच्छा लगथे। तो आप मन कितना समय से आहो भैया दर्शन करे बर? अभी आए जस्ट 15-20 मिनट हुआ थे। हो गए दर्शन? दर्शन कर रहे हैं, हाँ। कैसे लगत हे? अच्छा लगत हे, और उनके गाँव ही नजदीक हवे, 5-6 किलोमीटर हवे। अच्छा। हाँ, हम तो आते रहिथे। कौन सा गाँव? हरसेना। तो चलो अभी संगवारी हो थोड़ा सा मनाओ घूमेंगे, ओकर बाद घर जाएंगे। हमन ला भी बहुत अच्छा दर्शन हो गए। संगवारी हो, यहाँ पास माता कौशल्या अउ राम जी के छवि बनाए रहिस हे, जो बहुत ही मनमोहक लगत रहिस हेवे। अरे वो आप मन ला भी आना रहिस हे, जो नहीं आया तो एक बार आओ, जरूर आओ। बहुत मस्त बनाया हुआ है। और हम तो पहली बार आओ मैं। मैं भी फर्स्ट टाइम आऊँ। संगवारी हो, आप सब कोई ला ना रामलला के प्राण प्रतिष्ठा के हार्दिक शुभकामना। हमर रामलला के प्राण प्रतिष्ठा होगे संगवारी हो, बहुत ज्यादा खुशी होवत हे। जय जय श्री राम। अउ आप ला जी? बहुत खुशी हो संगवारी हो, यहाँ पे आके माहौल देखबे तो भयंकर आनंद के अनुभूति और संगवारी हो, हमन ना कौशल्या माता मंदिर में हवन अभी। यहाँ जन्मोत्सव ही मनाया जाता है। इतना भीड़ है संगवारी हो, एकर से पहले वो भीड़ ही सही, हमन थोड़ा लेट से पहुँचे हैं। बहुत ही ज्यादा भीड़ है, बहुत ज्यादा रौनक के, बहुत ज्यादा खुशी के माहौल है, बहुत ज्यादा अच्छा लगत हे एकदम। और देख सकते हो आप मन, माहौल बहुत ज्यादा ही मस्त है। देख सकते हो संगवारी हो। ब्रिज को दिखाना, ब्रिज को दिखाना। हाँ, दिखा दो संगवारी हो, मतलब बैक कैमरा से दिखा दो मैं। हाँ, तो ये संगवारी हो बहुत ही खूबसूरत सजी हुई है, बहुत कार्यक्रम होवत हे यहाँ पे बहुत सारा, वो देख सकते हो आप मन। वो भी ना शाम हो गए त लाइट जलत हे। मंदिर। संगवारी हो, तालाब में ना विष्णु भगवान अउ लक्ष्मी माता के ये वाला छवि बनाए गे हे, अउ ए साइड समुद्र मंथन के जो रहिस ना संगवारी हो लीला, ओला दर्शाए गे हे यहाँ पे। ये साइड से संगवारी हो अभी हमन दर्शन वर्शन करके ओ साइड जावत हन। ओ साइड कुछ कार्यक्रम होवत हे संगवारी हो, तो चलो देखथन का कार्यक्रम होवत हे अभी। पास आ जाए। यहाँ पास कुछ कार्यक्रम होत हे। अपना स्थान ये वाला देखो, रामलला के जो फोटो है ना, इतना क्यूट है। सुंदर लड़ियाँ हम पिरो कर लाए हैं, वो आपके सामने। बहुत ज्यादा क्यूट है ये वाला। संगवारी हो, यहाँ पास ना शाम को कुछ कार्यक्रम होने वाला है, तो यहाँ पास मंच बने रहिस हे, तो हमन बस थोड़ा से गे रहेन ए साइड। और यहाँ पास ना बहुत बड़े स्क्रीन में डिस्प्ले होवत रहिस हे, पूरा जो मंदिर के स्ट्रक्चर है, ओला ऊपर से दिखात रहिस हे ड्रोन के माध्यम से संगवारी। तो संगवारी हो, यहाँ पास ना जो हसदेव जंगल एकदम अंधाधुन कटाई होवत ना, ओकरे बर आग्रह करत हे कि हमर जंगल ला ना काटे जाए। Hashtag save Hasdeo. अउ हम भी मन अपन वीडियो के माध्यम से यही कहना चाहत। संगवारी हो, अभी मैं आप मन ला दिखाहूँ ना, ओ मन हा हसदेव सेव के। यहाँ भीड़ है संगवारी हो, तब भीड़ में ही बोले जा सकथे, सब बात ला एकर कारण बोलत हे। अउ हम भी मन अपन वीडियो के माध्यम से बोलना चाहथन संगवारी हो कि वन हा ना हमर छत्तीसगढ़ के पहचान हरे। और एकर से भी पहली 2 साल, 1 साल पहली ना, 1 साल, 2 साल पहली हमन वीडियो बनाए रहेन संगवारी हो, 2 साल नहीं, 1.5 साल हो गए। तो ओ सोचो संगवारी हो, ओ समय से कटाई चलत हे, मतलब बहुत पहली से कटाई चलते आत हे। तो हमन चाहत हन अपन वीडियो के माध्यम से फिर से चालू हो गया। फिर से चालू हो गए हे। और ओ बोलथे ना, लंग्स हरे हमर मन के, मतलब हमर मन के फेफड़ा हरे जंगल, वो फेफड़ा ही नहीं रही तो इंसान सांस कैसे लीही? तो बस यही बोलना चाहत हूँ मैं अपन वीडियो के माध्यम से कि हैशटैग सेव हसदेव, जंगल हमर पहचान हरे संगवारी हो छत्तीसगढ़ के, अउ छत्तीसगढ़ ला एकदम जंगल के वजह से ही जाने जाथे। अउ मैं तो कौशल्या माता के वो है ना मंदिर, वहाँ से आप मन ला आग्रह करहूँ, जतना झन ला भी हो सके आप मन सेव हसदेव का, हैशटैग सेव हसदेव के नारा दो, काबर कि जंगल बचाना बहुत जरूरी है। तो चलो संगवारी, हमर तो दर्शन हो गए। अभी शाम होवत हे, हमन स्वेटर वेटर पकड़ के नहीं आहन, तो अभी हमन घर जाबो। एकदम जल्दी जल्दी निकलेन, हमन मन के यहाँ आए के प्लान नहीं रहिस हे, तो लेकिन अचानक से आना होइस हे, शायद माता कौशल्या हमन ला बुलाइस हेवे, एकर वजह से आ गेन, दर्शन करे हन हमन ह। तो चलो अभी घर चलथन। राम भगवान के चरण पादुका। ओ संगवारी हो, अभी हमन जावत हन घर। घर जाए से पहले कहीं भी जा सकथन। हाँ। दीप प्रज्वलित करना है आज बहुत सारा, तो एकरे कारण दिया जलाएंगे। आज के दिन तो पूरा राम के नाम है, और जो राम का नहीं वो किसी काम का नहीं। सही बात। चलथन। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन घर, अउ रास्ता में भी थोड़ा थोड़ा अंधेला होवत हावय, पूरा अंधेला नहीं होए। अउ हमन हीरो बन के स्वेटर नहीं लाए रहे हन, जल्दी जल्दी निकले हन ता। संगवारी हो, आत आत हमन वीआईपी रोड साइड से आहन, तो आप मन ला पता है कि वीआईपी रोड में राम भगवान के मंदिर है, तो यहाँ पास बहुत ही खूबसूरत मूर्ति रहिस हे राम जी के, और मंदिर तो इतना ज्यादा भीड़ रहिस संगवारी हो, मंदिर बहुत ही खूबसूरत सजे रहिस हे। और आज के दिन ना रायपुर शहर के रौनक ही एकदम अलग रहिस हे। संगवारी हो, देखो कितना भीड़ है वहाँ तक, एकदम मंदिर में पूरे लोगन मन की भीड़ लगे है। हाँ, धीरे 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 सब ये आगे में जात हे। जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। तो संगवारी हो, राम भक्त मन के भीड़ देख ही सकथो आप मन हा, अउ जय जय श्री राम के नारा इतना गूंज गे रहिस हे, बहुत ही अच्छा लगिस हे संगवारी हो। और आप मन ला इतना भीड़ में देखो रामचंद्र जी के दर्शन करवा देंव, त एक लाइक और एक कमेंट तो जरूर जय श्री राम कर ही देना आप मन हा मोर वीडियो में। और अभी हमन मंदिर ला पूरा घूम चुके हन, अउ देख सकथो अभी भी कितना भीड़ है संगवारी हो। और अभी यहाँ होने वाला है आतिशबाजी, तो संगवारी हो हमन निकलने ही वाला रहेन, फिर यहाँ आतिशबाजी चालू हो गया। और देख सकथो आप मन बहुत सारा फटाका फूटिस हे, मोला देख के बहुत ज्यादा एकदम अंदर से खुशी वाला फीलिंग आत रहिस संगवारी हो, बहुत ही अच्छा लगिस आज के दिन हा। और लास्ट में ये आतिशबाजी देख के तो एकदम दिल ही खुश हो गए। और संगवारी हो, मोला पता है पूरा गांव गांव, शहर शहर, सब जगह ये वाला जो दिन है ना, ओला बहुत ही अच्छा से मनाइस हे सब कोई, बहुत ही खुश रहिस हे सब कोई हा, काबर कि 500 वर्ष के बाद रामलला के मंदिर के प्राण प्रतिष्ठा होए हे, एकर वजह से। और संगवारी हो, फिर हमन निकलेन भीड़ से निकलते हुए, बहुत ले दे के निकलेन संगवारी हो, बहुत ट्रैफिक हो गए रहिस हे। फिर हमन पहुंचेन मरीन ड्राइव के पास, देख सकथो आप मन कितना भीड़ है यहाँ भी। और यहाँ पास कुछ कार्यक्रम होत रहिस हे संगवारी हो, और यहाँ पास अयोध्या में जो मंदिर बने हे ना, ओकर स्ट्रक्चर बनाए रहिस हे, बहुत ही खूबसूरत लगत रहिस हे। और रामलला के, जो छोटे से रामलला है ना, जो क्यूट वाला, ओकर बहुत सारा छवि लगे रहिस हे मरीन ड्राइव के पास। और यहाँ पास भी दीप प्रज्वलन वाला कार्यक्रम होइस हे संगवारी हो, जो बहुत ही अच्छा लगिस हे। और मुख्यमंत्री जी भी आए रहिस हेवे, तो संगवारी हो, यहाँ पास मुख्यमंत्री जी बैठे हे ओ साइड, लेकिन हमन ए साइड से निकल गेन। हमन ला घर जाना रहिस हे, काबर कि मोला घर जाके दिया बाती करना रहिस हे संगवारी हो। मुख्यमंत्री जी के स्वागत सत्कार यहाँ पास चलत हे, भाषण वाषण देवत हे नेता मन हा, बहुत झन यहाँ पास आए हुए हेवे। संगवारी हो, सबसे पहली घर पहुँचते ही मैं हा दिया बाती करे के तैयारी करना स्टार्ट करे हूँ। सबसे पहले भगवान के पास दिया लगा हूँ, ओकर बाद संगवारी हो सब जगह दिया लगाना स्टार्ट कर चुके हूँ। और रंगोली मैं सुबह ही बनाए रहे हूँ संगवारी हो, लेकिन मैं वीडियो नहीं बना पाए रहे हूँ। दो जगह रंगोली बनाए रहे हूँ, सबसे पहली बाहर में बना हूँ, ओकर बाद यहाँ पास भी रंगोली बना के गे रहे हूँ संगवारी हो। हमन कहीं ना कहीं जाबो करके सोचे ही रहे हन। और अभी 7 बजे रहिस हे संगवारी हो, घर पहुँचत पहुँचत हमन ला 7 बज गिस, तो सही समय में दिया बाती भी हो गे। तो यहाँ पास मैं एक एक करके सब जगह दिया लगा दे हूँ संगवारी हो, तुलसी महारानी के पास, महादेव जी के पास। और अभी बस मैं बाहर में दिया और लगाहूँ संगवारी हो, गेट के पास रखूँ और वहाँ पास एक छोटे से रंगोली बना हूँ, वहाँ पास भी रख दूँ मैं। हाँ संगवारी हो, यहाँ पास मैं सब जगह दिया लगा चुके हूँ और बहुत ही अच्छा लगिस हे संगवारी हो। हमर घर साइड ना सबके घर के बाहर रंगोली डलाए रहिस हे और दिया लगे रहिस, तो सच में दिवाली टाइप लगत रहिस हे। और आप मन के घर साइड लगिस कि नहीं लगिस हे संगवारी हो, जरूर कमेंट में बताहू आप मन हा मोला। संगवारी हो, अभी हमन मंदिर से आ चुके हन और अभीच में दिया बाती करे हो। तो संगवारी हो, आज के दिन बहुत ही अच्छा रहिस हे। मंदिर गे रहेन हमन कौशल्या माता के, जैसे कि आप मन देखे हो। फिर आके घर में अभी दिया बाती जला हूँ संगवारी हो। एकदम माहौल ना हमर घर के बाहर पूरा फटाका फूटत हे। और आत आत देखे हो संगवारी हो, एकदम दिवाली वाला माहौल है, एकदम देख के बहुत ही अच्छा लगिस, एकदम रौनक हे, फटाका फूटत हे, सबके घर के बाहर रंगोली और दिया जलाए हुए, तो इतना मस्त लगत हे ना संगवारी हो। और होना भी चाहिए, काबर कि हमर रामलला के जन्म उत्सव हरे, मतलब ओकर प्राण प्रतिष्ठा होय संगवारी हो, 500 साल के इंतजार के बाद होहे, तो होना ही चाहिए। इतना उत्सव तो बनथे रामलला के प्राण प्रतिष्ठा में। और मोला ना संगवारी हो, अभी यहाँ थोड़ा सिर दर्द देत रहिस मोर, तो मैं अभी यहाँ पास चाय बनात हूँ। संगवारी हो, आज के दिन बहुत ही अच्छा बीतिस हे। मंदिर गे रहेन हमन हा, बहुत सारा मंदिर के दर्शन करेन, जैसे कि आप मन देखे हो राम मंदिर में बहुत ज्यादा भीड़ रहिस हे और आतिशबाजी वगैरह होइस हमर मन के आए समय में, बहुत ही अच्छा लगिस हे संगवारी हो। संगवारी हो, आप मन कैसे मना हो ये वाला छोटे वाला दिवाली त्योहार, जैसे कि आप छोटे वाला दिवाली त्योहार के रूप में मनाए जाही बोलत हे वाला, और कैसे लगिस आप मन ला राम भगवान के प्राण प्रतिष्ठा होइस ता? संगवारी हो, फटाका फूटत हे। तो संगवारी हो, जय जय श्री राम तो जरूर ही लिख देना। पूरा कमेंट बॉक्स ना जय श्री राम से भर जाना चाहिए और भगवा रंग के झंडा से। तो और राम भगवान के नाम लेके वीडियो भी लाइक कर दू, अपन संगवारी मन से शेयर कर दू। मिलता हूँ अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।